तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो, नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज हमन हा हमर मन के उम्र कितना चलत हे तेला बताने वाला हन। कैसे संगवारी? हाँ। कतना चलत हे उम्र हा, ओला बाद में बताबो। पहली तो ये पूछना चाहत हों मैं, हाँ, का पूछना चाहत हों जानथस कि ते काम का करथस? बहुत झन कमेंट करथे संगवारी हो कि भाभी का काम करथे करके, और कैसे पढ़ाई वढ़ाई करथे, का पढ़ाई करथे करके। एक ठो नया, पुराना ब्लॉग भी बने रहिस हवय वो चैनल में, जो कि ना, वो चैनल में रहिस हे डागेश प्रिया साहू वाला कि भाभी पढ़ाई करथे कि नहीं करे, क्या पढ़ाई करथे, इसे करके। तो संगवारी हो बताही अभी पढ़ाई, कितना पढ़ाई करथस ते हा? नहीं पढ़े संगवारी हो मैं। और कितना पढ़े हस? 12वीं। 12वीं पढ़े संगवारी हो, पढ़ाई नहीं करे और महूँ पढ़ाई नहीं करूँ। मोर दुकान है, दुकान के एक ठन नया ब्लॉग बनाहूँ आप मन बर, और लोअर दुकान है मोर, तो मैं बताहूँ कि मोर दुकान है तो का चीज़ के दुकान है तेला, ओकरो बर एक ठन नया ब्लॉग बनाहूँ। और हमन पढ़ाई नहीं करन, घर बुता करथन, खेती किसानी। खेती किसानी संगवारी हो, खेती किसानी करथन। और बस ये दे ब्लॉग आप मन के सह परिवार आप मन ही हो, और आपके मया दुलार से हमन हा ये दे यूट्यूब चैनल में वीडियो डालथन। हाँ। ना प्रिया? वो चैनल तो हैक हो गए, बट वो आही आराम से। और तो बता कि उम्र तोर कतना चलत हे? उम्र हा? हाँ। 21। 21 साल चलत संगवारी हो एकर उम्र, और मोर उम्र हा पूरा हो गया। 21 पूरा हो गया, अभी पूरा होइस हे ना अक्टूबर को, अक्टूबर में ना? हाँ। तोर जन्म तिथि कतना हे? मोर? 30 तारीख 10वां महीना 2000। 30 तारीख 10वां महीना 2003 के हरे संगवारी हो, और मोर उम्र चलत हे 24 साल, 2001 के हरे मोर जन्म हा, और 11वां महीना 7 तारीख, अभी अभी मोर बर्थडे नहाकिस संगवारी हो, आप मन तो जानत हव, विश करे बहुत झन, धन्यवाद, और विश करे रहिस ते मन ला। और किशन के उम्र अभी वो तो लइका हे संगवारी हो, हमर मन के उम्र पता चल गिस होही आप मन ला। और आज के ब्लॉग में एती करिया आवत हे, एती आजा। तो अभी कहाँ जाथस प्रिया? अभी खेत जाबो। अभी खेत जाही संगवारी हो, का करे बर जाबे खेत? तिरे तिला लुए बर। तिरे तिला लूना है संगवारी हो, धान कटाई चालू होने वाला है एक दो दिन में ना, मतलब ना धान है ना कटे के चालू होही, तो धान लुवाना है और बेचवाना है। बहुत काम है। बहुत काम है अभी तो, थोड़ा थोड़ा ब्लॉग और थोड़ा थोड़ा कॉमेडी वीडियो डालत रहिबो, इसमें हमन हा आप मन ला गुदगुदात रहिबो। और हमर मन के और विवेक पायल के जो रिश्ता है, ओला बताबो बाद में। ओला बताबो, अगले महीना मतलब बताओगे ना? अगले महीना आहूँ करके बोले विवेक है ना, तो वही समय हमन ना ओला बताबो संगवारी हो, काबर कि ना अभी वो नहीं आवत हे, और गे रहे ना तो थोड़ा प्रॉब्लम हो गए ना, तो मतलब टाइम नहीं बन पाइस हे, ओकर वजह से ना वो वीडियो भी नहीं बना हन वो चीज में। जब थोड़ा भी थोड़ा आथन तो सगा उगा कहीं कहीं प्रॉब्लम आए रहिथे तो का है, टाइम नहीं मिल पाए ना संगवारी हो, ओकर वजह से फुल टाइम निकाल के ओकर पर अच्छा से ब्लॉग बनाबो संगवारी हो। और कुछ? कुछ नहीं। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। और का? जय जोहार। अरे कुछ तो बोल। सब एकदम अच्छा अच्छा कमेंट नहीं करे त मैं का बोलूं? संगवारी हो, एकर बर अच्छा अच्छा कमेंट करो संगवारी हो, तब भी बोलहूँ कहात हवय। देख तो अच्छा अच्छा कमेंट मारो। का मंगाथस मोला, हैं? संगवारी हो, ये है ना, मोला ना रोज ना बिस्कुट मंगाथे संगवारी हो। हाँ, बिस्कुट यहाँ यहाँ कर नानथो ना, तभो ना है। ये है ना, तो काला कहात हस? ठंडा के दिन में पैर हाथ में चुभरे हो। बॉडी लोशन के। बॉडी लोशन, अच्छा हाँ, आज नानहूँ ना बॉडी लोशन। मैं कहा तो बिस्कुट वाला बात करतिस का? संगवारी हो, ये बिस्कुट मंगाथे रोज के रोज, मोला खाए बर, अउ बहुत खाथे, भूख लगथे, भूख कर रही है। अउ ना कर रही। सुबह सुबह हम काम करथन त भूख लगथे हमला। अउ तेहा सोए रहिथस त कैसे? अउ उठथस 9 बजे। त 9 बजे उठत हूँ त कैसे मोला भूख नहीं लगे? मतलब मोला 9 बजे उठथों मतलब भूख नहीं लगे, तहूँ 9 बजे उठबे तो भूख नहीं लगही। काम नहीं करस ना, सुबह का। ये देख संगवारी हो, अइसन झगड़ा करथे मोर संग ना। भूख लग जाथे। हाँ, ते काम करथस, पोछा ओछा लगाथस, सुबेरे सुबेरे काम बता तोर। बाहरथों बटोरथों, पोछा लगाथों, गोबर कचरा करथों, कपड़ा कासथों। अउ का करथों? लिपथों बहारथों। लिपथे बहारथे। अउ शाम को संगवारी हो खाना वाना भी बनाथे, शाम को खाना बनाथे ना संगवारी। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला यहीं पे समाप्त करथन। उठ ना एक कन, उठ ना यार। तो संगवारी, ये ब्लॉग ला यहीं पे समाप्त करथन। इसी तरह नया ब्लॉग में मिलबो और नया ब्लॉग में बताबो कि हमन हा बहुत चीज़ ला, आप मन पूछ सकथो कि कमेंट में पूछू कि आप मन ला और का का जानना जरूरी हे, मतलब जानना हे आप मन ला, तो कमेंट में बताहू, अउ हमन हा वीडियो बनाबो संगवारी हो आप मन के लिए बहुत हंसी खुशी हुए। तो अभी के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।